तम काई जरी के अन काई बोले, मन सेवा भायान रामराव साहेब भजन जायनी, भजन जाय। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी ये, नैयन पारे लगा दाया। बेटे जेर माई जोता जगादा भवानी ये। मार समाजेर बुद्धि कस वेगी? भाटा नाई जड वेगी, जड। लोखंड नाई जड वेगी। याडी, येर माई वजाळो पाड, वजाळो। बेटे जेर माई जोता जगादा भवानी ये। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी ये। रोम रोमे माई वसेवाली। अरे माया केनी कोनी कळी। कशी अमर गोटी पडाल भवानी ये। अरे भाई। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी ये। रोम रोमे माई वसेवाली। अरे माया केनी कोनी कळी। जशी अमर गोटी पडाल भवानी ये। अरे जड बुद्धि मार जोता जगादा भवानी ये। रोम रोमे वसेवाली। जगद्गुरु सेवालालेन सात भेनेरो काड मेलेर गोळी जमान ये जगद्गुरु सेवालालेन समाजे सारू जलमेन मेली छी याडी। तार नामेरो सोहळा सात पिढी सत भगत आये तो वोरे करता हम चले आरे, चले। अरे जा। सेवालालेन किदी अमरा। ओन वसाई मुक्तीरो घर। अमर गुडी पराल भवानी ये। माई जगादा भवानी ये। सेवालालेन किदी अमरा। अरे वा। ओन वसाई मुक्तीरो घर। भाई वा। जशी अमर गोटी पराल भवानी ये। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी ये। जगद्गुरु सेवालालेन जम अमर घुटी दिनी छे, अमर घुटी। हा, 350 वर्ष वेगे मार बापून जान। कहाच ओर नाम छ, कर्तबगारी छ, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। जगद्गुरु सेवालालेन धरतीरो मरातनच केदनो कागद करनाके, समुद्रेर स्याहीने झाडेर पेन कुदे तो वर्णन खुटेनी, वर्णन। हमारो वर्णन 2 मिनिटेम खुट जा, बाटी खार टेमेनच महाराज मरगो, महाराज। मरगो। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी यो। रोमा रोमे माई वसेवाळी। केली कोनी करी। जशी अमर गोटी पराल भवानी। जड बुद्धि मार जोता जगादा भवानी। आज तार माई शक्ती छ। जेरे नामेती झाडेरो पिळो पान सुद्धा हेट पडेनी। उ जगद्गुरु सेवालालेर हात पकडन लार लार हिंडी, सेव्या भक्ती कर, सेवा भक्ती कर, भक्ती करे नकामो छे, नकामो छे। असो जगद्गुरु सेवालाल कलाव याडी भक्ती करी, पण खेले धुजेवाळा कोनी, लटा हलाव कोनी, सुसाटी मारू कोनी, जे बोल्यू मारे जीभे पर तो भक्ती करू, तर भक्ती करे नकामो। जगदंबा दिनी तोन भक्ती सेवकजी। गोरूरो उद्धार करनी हो। जगदंबा दिनी तोन। अरे जोडी। ओन भक्ती सेवा कीजी। आदिमाया शक्ती हात पकडन भक्ती दिनी। 3755 गौधन मार नाकी, भाणा भाई मार नाकी, खडकाटेन लगाई, आंगळीन दाथळा लगाई, तरी भक्ती करे नकामो छेनी, नकामो। जगदंबा दिनी तोना भक्ती सेवा करी। भाई वाह। बंजारा समाजेर उद्धार करेन जर भारतेर बाहर, भारतेर तो गोरमाटी पण हमार रातेन कोंडराम महाराज के नो लक्षचंडी यज्ञेन पाकिस्तानेती लोक आये ते, अमेरिकार माई सुद्धा। हा, ये समाजेर उद्धार करे सारू विचार करू छे ते तावडो तपरो छ। कालेर एकादशी छ, पण मार भक्त से शांत चित्तेती बेठे छ। कहा? वोरे नामे करता नामे। जगदंबा दिनी तोना भक्ती सेवा करी। अरे जोडी वा। भक्तीचा हेनी याडी तारी मन। हाताला खिल्लार तू धापा सुराना। धुजणी आवाज हो। अरे भाई वा। भक्तीचा हेनी याडी तारी मन। फसाना किल्लार तू धापा सुराना। थर थर भुजणी आवाज हो। जगद्गुरु सेवालाल कची याडी तार भक्तीचा हेनी। झापा सुरान फसाना की, जो मार फजिती करीस याडी, मन भक्तीचा हेनी भक्ती। भक्ती सारू भाणा भाई मारी खरा। खरा काटेन भाया जंगले मागो खरा। जर जर करना की सेवा केन हो। भक्ती सारू भाणा भाई मारी। भाणा भाई मार नाकी। 3755 गौधन मार नाकी। दामणी कुटीन टाक देनो। जंगलेर माई खड काटेन जाव, आंग आंग खड काट, लार लार पुळिया छोडन बाजून फेक द, बाजून। जर जर करन छोड दिनी है नो। तारी भक्ती करे नकामो छेनी नकामो। भक्ती करू तो याडी तारी माई जान। 14 पिढी सदा तेरे मन। दास प्रल्हाद भजन गावा हो। चालू भन्ने करता हमारा हंसाबाई जाधव हंडीकर आणि सरसाबाई जाधव वत्सनी बी। हा, हा। हा, इंदोर सामती 51 51 रुपया भेटता। आणि रथ चालकेर नाम काई के भिया? राहुल राठोड। हा, राहुल राठोड, इंदोर सामती 21 रुपया भेटता। बोले तो खूप काही छ, पण टाइम वेगो छ। हा, उत्तम पवार, इंदोर सामती 51 रुपया भेट, धन्यवाद। हा? हा, कलाबाई भिलपुरी, ये मारी याडी सामती 21 रुपयाचे एक भजन बोलू छू। तोळाराम हमारे बाजू मृदर दिंडी म्हणजे हमारे देवदास महाराज ये दिंडीर अध्यक्ष आणि वंदोर सूचक हमार हरिभक्त पारायण कोंडराम महाराज आणि गोकुळ महाराज एवढा जे लावा लष्करलेन चाल रे छ आणि हमारो माऊली तुटो फुटो माऊली बाबाराव महाराज इंदोर साहेब ताती ही जे कारभार चालू छ, कारण एक भजन बोलू छू आणि कार्यक्रमेन पूर्णविराम दू छू। की एक मूक प्राणी तोळाराम घोडो काही चमत्कार किदो, बापूर 82वा जन्मदिनेन हाई आपणे समोर सादर करू छू, सादर। विजय राठोड, संस्था अध्यक्ष जुनुना तांडा, इंदोर सामती 51 रुपया भेटचा। हा, इंदुबाई राठोड का चव्हाण? हा, राठोड, ए मार भेने सामती 21 रुपया। आणि ये नाम छ काय? हा, रामराव चव्हाण, बाजी उमरा देवगौर सामती 11 रुपया, हरी महाराज बाजी उमरा देवगौर सामती 21 रुपया, उत्तम पवार सावकार इंदोर सामती 21 रुपया, मधुकर राठोड बाजी उमरा देवगौर सामती 11 रुपया, प्रकाश राठोड धांदरवाडी इंदोर सामती 11 रुपया, विठ्ठल चव्हाण नसराबाद ये मार भाऊ सामती 21 रुपया आणि विष्णू राठोड बाजी उमरद एकोर सामती 21 रुपया। असे जगद्गुरु सेवालाल आशीर्वाद। शेवटेर भजन बोलन कार्यक्रम पूर्णविराम। की तोळाराम घोडो मार बाजी उमरदे दिंडीरो काही चमत्कार किदो। अरे तो एक प्राणी येतो, प्राणी तम हम मनख्या छा। मनख्या काही करे आणि प्राणी काही करो, वर फरक पूछू, फरक। अन धाटो रे धाटो तोळाराम धाटो रे, बापून जान भेटो रे। अन धाटो रे धाटो तोळाराम धाटो रे, बापून जान भेटो। बापूरे 82वा वाढदिवसे घटनाची घटना। बापूर बैठके मुंड्यांग हुवो छू, कोंडीराम महाराज सुद्धा वत वेत्तो। तोळाराम धोळो घोडो काही चमत्कार किदो, ये आपणे समोर म केरो, आपणे समोर आहे। अन धाटो रे धाटो तोळाराम धाटो। महिना सातवो, शनिवार दन, 6 वाजार वेळ वेगी, येशीर माई दिंडी आवगी, तुझेच राज्य तुझ वाढवी भवानी। आणि काई तोळाराम चमत्कार किदो। ऊ जे तोळारामेरो चालक छ वोन पकडन लेन आरो तो येशीर माई। वजेती झटको मारन, बापूरे चरणेमा मुंडेती कडी कोंडा खोलन, गदडीरो झोलो लेरो, गदडीरो झोलो। बाजी उमरजेर वेती दिंडी, सेवालालेरी झुला झेंडी। जगदंबर माया तोडी, तोळारामेन पण फोडी। जगदंबर माया तोडी, तोळारामेन पण फोडी। वा रे जोडी वा। बाजी उमरजेर वेती दिंडी, सेवालालेरी झुला झेंडी। जगद्गुरु सेवालालेर धोळे झेंडा म्हणतेस गाडीवर। ई झेंडी झुलाच, येर माई रातेनच केदनो, येर माई आवडी ताकद छ, जे पर येर छाया पडगी, वोरो कल्याण कर नाखच, कल्याण कर। नाखच। हा, किशन चव्हाण, इंदोर सामंती 21 रुपया भेट। अरे भैया। येशीर माई आवगी दिंडी, भक्त चाल रे जोडी जोडी। तोळाराम मारो उडी, राम राम चरण मुडी, धातो रे, धातो। बहुत अच्छे। येशीर माई दिंडी आवगी। भक्त मार जोडी जोडी चालले। सेवालाल महाराज की जय, सामका याडी की जय, रामराव महाराज की जय। अरे ये भक्तेर दिलेर माई आदिमाया शक्ती संचारगी। वतरार माई मारो उडी, वोरो जो चालक वेतो, वोरे हाते माईती लगाम छोडान, बापूर बैठके कन जान हुबरगो, जान। हुबर। अथांग वेतो समाजेर मेळो, केरी काई कोनी कळो। कवाडेरा कडी कोंडा खोलो, गदडीरो डेरो बापूर झोलो। वा रे भैया वा। अथांग वेतो समाजेर मेळो, केनी काई कोनी कळो। कवाडेरा कडी कोंडा खोलो, गदडीरो डेरो बापून झोलो। बहुत अच्छे। अथांग समाजेर मेळो। जत 10 ते 12 लाख गोरमाटी जन्मदिनेर सोहळान जमच, वो अथांग मेळेर माई सदरो कोनी। वत्ती छुटो, ओरे बैठक कन चलो गो। कवाडेर कडी कोंडा, बापू बैठकेर माई कवाड लगान बैठो होतो। मुंडीती गदडीती कडी कोंडा खोलो, अन बापू मुंड्यांग जान गदडीरो झोलो धरो छे, एक मूक प्राणी। जे म रातेन केदनो, फक्त ये दीज मनक्यान भजन कळच, नर आणि नारी। टिटेवडी, भटेवडी, कतराना, घोडेना, गधान कळेनी। वो बापून जान जर गदडीरो झोलो दच, ई सामान्य वात छ, तरी हमार लक्ष माय, लक्ष माय। जन बापू काई किदो? बापू उठताणी लिंबू फोडा, मुंडेम घालो दोई फोडा। पुजारीन बापू केरो, कपाळ का तारो सुटो, धागो रे, धागो। छूं। दी फोड किदो। वो प्राणीर दोई आखी माईती आसूरी धार चालरी। ओर जो पुजारी वेतो, काई वेतो महाराज ओर नाम जाणा? हा, राजू, ओर कपाळेन टिको कोनी वेतो। बापू कला, तू पुजारी छी, घोडो पगडी छी, तार कपाळेन टिको का छेनी? बापू वणके, बापू उठतानी लिंबू घोडा मुंडेम घालो तो।